पीडीपी में उस तरह से यूथ दिख नहीं रहा। क्या चार ही यूथ हैं आपकी पीडीपी में? सवाल कड़वा है शायद आपको। जम्मू कश्मीर दी आवाज चुक्कने आह्ली सिर्फ साढ़ी महबूबा मुफ्ती जी ने इस मौके जेह्ड़ी जम्मू कश्मीर दी आवाज बने दे न। पर उन्हीं के ऊपर तो कटाक्ष होते हैं। ओह् दिक्खो जेह्ड़ा कभी उनको कहा जाता है देशद्रोही, देश विरोधी हैं, कभी इस तरह के उनके ऊपर कि हमेशा वो पाकिस्तान की साइड लेते हैं, यानी हमेशा उनके ऊपर इस तरह के जेह्ड़ा बी बंदा खु'ल्ली आवाज च बोलेगा ना, ओह्दे पर इक्को ही पार्टी जेह्ड़ी एलिगेशन लाई गै रक्खा दा ऐ। अगर ओह् 370 मंगन लगे दे न, अगर ओह् आखदे न कि 370 बापस आए, जम्मू कश्मीर रियासत बापस आए, सानूं साढ़ा झंडा बापस मिले, ते साढ़ी जमीनां प्रोटैक्ट होन, साढ़े जेह्ड़े न अपने जॉब्स प्रोटैक्ट होन, ओह् अगर गलत आवाज चुक्का दे निं ऐ, ओह् आवाज स्हेई चुकदे न, इ'नेंगी तकलीफ होंदी ऐ। इ'नें ढिड्ड मरोड़ ते पौने पौने ना। भाई, एह् आवाज चुक्का दे न, अस बने दे ठेकेदार, ते आवाज चुक्का दी महबूबा मुफ्ती, ते तकलीफ ते होनी गै। भाई, तुसें ते जम्मू कश्मीर दा सौदा करी ओड़ेआ, जम्मू कश्मीर बेची ओड़ेआ तुसें। हिंदुएं दे नाम पर तुस वोट लैन लग्गे दे हे, जम्मू दे बिच तुसें 25-26 सीटें पर जित्ती लेइयां, ते जिसलै G20 कराने दी बारी आई ते टुरी गे कश्मीर। पूरे वर्ल्ड दे बिच तुसें दस्सेआ कश्मीर दा कल्चर। अस कोई कश्मीर दे खिलाफ निं, ओह् बी ते साढ़ा ही अंग ऐ, पर उत्थै डोगरा कल्चर क्यों निं दस्सेआ तुसें? उत्थै डोगरे बी भुल्ली गे तुस। इ'यां में जम्मू दा डोगरे दा ठेकेदार आं, में हिंदू दा ठेकेदार आं, में म्हाराज जम्मू दा, हर जम्मू दा में मीं आं, बीजेपी आह्ले प्रधान। जम्मू तो इ'नेंगी पता हा कि इत्थूं होनी छतरोल, एह् जम्मू आह्ले सानूं बज्जन निं देना इत्थै, ते जम्मू आह्ले साढ़ी गल्ल कुत्थै सुननी ऐ? अज्ज केह्ड़ा बीजेपी दा लीडर जम्मू दे लीडरशिप कन्नै मिला, जम्मू दे लोकें कन्नै मिला दा? एह् ओह् लोक न जि'नें महाराजा दी मूर्ति दे थल्ले महाराजा दे बच्चें दी डांगां चलाइयां। गद्दारें दी जम्मू च जम्मू आह्ले बज्जन देना? कोई इ'नेंगी ते उ'नें छड्डना लखनपुर। एह् होए दा ना कि इत्थूं जम्मू च थ्होना कक्ख निं, ते शायद कश्मीर आह्लें गी बेवकूफ बनाचै ते कश्मीर जी जाचै। कश्मीर आह्ला कश्मीरी बड़ा स्याना ई, ओह् जम्मू आह्लें आंह्गर लेखा तुसें झेलना निं उ'न्नै। उ'नें तुसें चुक्कियै बाह्र मारना, ऐवें ना होए पीओके भेजन अगले। ओह् एह् ते सिर्फ लग्गे दे न सोचा दे भई हून जम्मू थ्होना कक्ख निं, हून कश्मीर जन्ने आं, कश्मीर कमल खलाने आं। उत्थै कमल कुमल निं खिलना। बीजेपी ने सौदा करी ओड़ेआ हा सेंटर कन्नै साढ़ा, बेची ओड़े दा जम्मू दे डोगरे इ'नें, तबाह करी ओड़े दा जम्मू दे डोगरे। जम्मू दे डोगरे कुत्थै लब्भा दा? जम्मू आखदे मंदरें दा शैह्र, मंदरें दा शैह्र, अज्ज शराबें दा शैह्र बनी गेआ। जित्थै वाइन शाप नेईं खु'लदी उत्थै बी खोह्ली ओड़ी। कुसै दे घर दे बाह्र, कुसै दे स्कूल दे बाह्र, कुसै दे मंदर दे बाह्र। ओल्लै सुत्ते दे बीजेपी आह्ले, क्यों नोट कमान लग्गे दे? ओह् कमीशनां खान लग्गे दे, शरेआम आखने कमीशनां खान लग्गे दे। अज्ज रोड बनांदे, कल पटोई जंदा रोड। कौन खा दा? कमीशनां खान लग्गे दे न। होर कम्म केह् इं'दे कोल? इं'दे कोल कम्म ही कोई निं ऐ। जम्मू बेसिकली बेची ओड़े दा इ'नें। रेता बाह्र बेचेआ, बजरी बाह्र बेचे, जम्मू दा बाह्रों माफिया चुक्कियै लेआंदा जम्मू च। हून जम्मू पर आंदे न गुंडागर्दी। रिक्शे आह्ले दिक्खो, सब तों ज्यादा लड़ाइयां कुत्थै होआ दियां न? शराबां पीयै, चरसां पीयै ते केह् करन लग्गे दे न? एह् सिर्फ और सिर्फ क्राइम बधा दे, होर कक्ख निं करा दे। इ'नें जम्मू बनाई ओड़ना बेड़ा गर्क, इ'नें सौदा करी ओड़े दा साढ़ा। एह् जेह्ड़े जम्मू जम्मू करदे ना, हां, बड़े ढोल बजांदे जम्मू जम्मू दे, एह् बेची गे ना जम्मू दी। इ'नें जम्मू दे दिक्खो, इक सुनैह्रे अक्षरें, इक टाइम आना, इक सुनैह्रे अक्षरें लिखेआ जाना, जम्मू दे गद्दार डोगरे केह्ड़े हे। डोगरे बी दो किस्म दे न, इक जम्मू दा डोगरा, इक एह् गद्दार डोगरे जेह्ड़े नकाब पाइयै बैठे दे न डोगरें दा। एह् डोगरे निं हैन, एह् डोगरे निं हैन, एह् दोगले न, दोगले। जेह्ड़ा डोगरा ना, ओह् अज्ज बी 370 मंगा दा, अज्ज बी आखदा कि मी मेरी लैंड प्रोटैक्ट कीती जाए, मेरे जॉब प्रोटैक्ट कीते, मेरे बच्चे मेरे इत्थै कालेज पढ़न ना जम्मू दे। एह् दोगले डोगरे न जि'नें जम्मू दा सौदा करी ओड़े दा। नमस्कार, दैनिक शिव टाइम में आप सभी का स्वागत है। जिस तरह से आप जानते हैं, क्षेत्र कोई भी हो, ग्रामीण हो या शहरी हो, यूथ कहा जाता है देश की रीढ़ की हड्डी है। और अगर जनता के मुद्दों को भली भांति अगर रखा जाता है समाज या प्रशासन के सामने, तो कहीं ना कहीं यूथ का एक अहम योगदान रहता है। इसी के चलते चाहे वो यूथ पार्टी से वाबस्ता हो, चाहे सोशल ऑर्गेनाइजेशन से हो, कहीं ना कहीं एक समाज में अहम रोल अदा करते हैं। इसी तरह से अगर बात करें, कई सारी पार्टियां हैं हमारे जम्मू कश्मीर में, उनके साथ यूथ वाबस्ता है, पर वो सवाल ये बड़ा रहता है कि आखिर किस तरह से वो समाज के लोगों के लिए आवाज़ उठाते हैं। इस समय हमारे साथ पीडीपी यूथ नेता सचिन भगत है, इनसे जानते हैं आखिर चल क्या रहा है पीडीपी में। सचिन जी, सबसे पहले आपका बहुत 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 शुक्रिया मैडम जी। सचिन जी, चल क्या रहा है? क्योंकि यूथ एक रीढ़ की हड्डी कहा जाता है, जहाँ पर यूथ अगर खड़ा हो जाए और जनता के मुद्दों को लेकर या अपने मुद्दों को लेकर, वहाँ कामयाबी निश्चित है। पर आखिर पीडीपी में उस तरह से यूथ दिख नहीं रहा। क्या चार ही यूथ हैं आपकी पीडीपी में? सवाल कड़वा है, शायद आपको बुरा भी लगे। नहीं मैडम जी, ऐसा ते बिल्कुल नहीं है। यूथ ते काफ़ी है। और तुसें दिक्खेआ होना, मैक्सिमम प्रोटेस्ट दे बिच यूथ जेह्ड़ा बड़ी चढ़ियै हिस्सा लैंदा रेहा पीडीपी दा। केह्ड़ा कोई ऐसा प्रोटेस्ट जेह्दे च यूथ बड़ी चढ़ियै अग्गें नहीं आया? और असें हमेशा जम्मू कश्मीर दी आवाज़ चुक्की ऐ। पीडीपी दे यूथ ने हर बारी जेह्ड़ी ऐ जम्मू दी आवाज़ रक्खी ऐ। एह्दे बिच ऐसा ते कोई मिगी लग्गेआ नहीं ऐ कि ऐसा कोई कमी आई ऐ जां यूथ दे बिच, ऐसा मिगी लगदा ऐ। और शायद तुहानू लग्गेआ होए कुतै ते, पर नहीं ऐसी। देखा ना सचिन जी कि सीनियर्स जहाँ पर होते हैं वहाँ पर जूनियर्स नहीं होते, जूनियर्स दिखते अगर प्रदर्शन करते वो वहाँ पे सीनियर नहीं होते। चल क्या रहा, तालमेल नहीं है क्या आपस में? नहीं, ऐसा कुछ नहीं है। किसे वेले केह् होंदा कि ओह् प्रोटेस्ट जेह्ड़ा ओह् सीनियर पार्टी करदी, किसे वेले यूथ पार्टी करदी ऐ, ते ओह्दे बिच तालमेल चलदा। किसे वेले अस ज्वाइंटली बी करदे आं। तकरीबन अस जेंटली करदे आं। किसे बेल्लै काल होंदी ऐ कि चलो पेरेंट बाडी अलग करा दी ऐ ते ओह् करनगे, यूथ अलग करेगा कोई इशू पर, ऐसा कुछ नहीं ऐ। और पीडीपी हमेशा तालमेल कन्नै चली ऐ और अच्छे अस प्रोटेस्ट करदे रेह् आं। अस ही लोक आं जेह्ड़े नेशनल हाईवे तक ब्लाक कीते दा और अच्छे तरीके कन्नै अस प्रोटेस्ट करदे रेह्, बड़ी चढ़ियै हिस्सा करदे रेह्, ऐसा कुछ नहीं ऐ। पीडीपी ठीक ऐ। जी, जिस तरह से अपोजिशन को सामने खुलकर आना चाहिए, वैसे आपको लगता है कि आ रही अपोजिशन इतनी कमजोर क्यों नजर आ रही है? नहीं, पीडीपी ते मिगी लगदा नहीं कुसै पासे तो कमजोर नजर आ दी ऐ। तकरीबन जम्मू कश्मीर दी आवाज चुक्कने आह्ली सिर्फ साढ़ी महबूबा मुफ्ती जी ने इस मौके जेह्ड़ी जम्मू कश्मीर दी आवाज बने दे न। पर उन्हीं के ऊपर तो कटाक्ष होते हैं। ओह् दिक्खो जेह्ड़ा कि कभी उनको कहा जाता है देशद्रोही, देश विरोधी हैं, कभी इस तरह के उनके ऊपर कि हमेशा वो पाकिस्तान की साइड लेते हैं, यानी हमेशा उनके ऊपर इस तरह के जेह्ड़ा बी बंदा खु'ल्ली आवाज च बोलेगा ना, ओह्दे पर इक्को ही पार्टी जेह्ड़ी एलिगेशन लाएगी, ओह् बीजेपी ऐ। होर ते नहीं मिगी लगदा कोई बी होर एलिगेशन लांदा होग। जदूं बी बोलदी होग, बीजेपी बोलदी होग, होर ते नहीं कोई बी आखदा, क्योंकि जम्मू कश्मीर दी अगर आवाज कोई रक्खा दा ऐ, अगर ओह् 370 मंगन लगे दे न, अगर ओह् आखदे न कि 370 बापस आए, जम्मू कश्मीर रियासत बापस आए, सानूं साढ़ा झंडा बापस मिले, ते साढ़ी जमीनां प्रोटैक्ट होन, साढ़े जेह्ड़े न अपने जॉब्स प्रोटैक्ट होन, ओह् अगर गलत, ओह् गलत आवाज चुक्का दे नहीं ऐ, ओह् आवाज स्हेई चुकदे न, इ'नेंगी तकलीफ होंदी ऐ, इ'नें ढिड्ड मरोड़ ते पौने पौने ना। भाई, एह् आवाज चुक्का दे न, अस बने दे ठेकेदार, ते आवाज चुक्का दी महबूबा मुफ्ती, ते तकलीफ ते होनी गै इ'नेंगी। ते ओह् देशद्रोही आखन, भामें जो मर्जी आखन, पर ओह् हिंदुस्तान दे होम मिनिस्टर दी बेटी रेह्दे न ओह्, ओह्दे कोलू बड्डा देशभक्त कौन होना? एह् नहीं पुच्छेआ जाए, भाई, तुस केह्ड़े देशभक्त ओ भाई? तुसें ते जम्मू कश्मीर दा सौदा करी ओड़ेआ, जम्मू कश्मीर बेची ओड़ेआ तुसें। हिंदुएं दे नाम पर तुस वोट लैन लग्गे दे हे, जम्मू दे बिच तुसें 25-26 सीटें पर जित्ती लेइयां, ते जिसलै G20 कराने दी बारी आई ते टुरी गे कश्मीर। पूरे वर्ल्ड दे बिच तुसें दस्सेआ कश्मीर दा कल्चर। अस कोई कश्मीर दे खिलाफ नहीं, ओह् बी ते साढ़ा ही अंग ऐ, पर उत्थै डोगरा कल्चर क्यों नहीं दस्सेआ तुसें? उत्थै डोगरे बी भुल्ली गे तुस। इ'यां में जम्मू दा डोगरे दा ठेकेदार आं, में हिंदुआं ठेकेदार आं, में म्हाराज जम्मू दा, हर जम्मू दा में मी आं। बीजेपी आह्ले प्रधान इ'यो आखदे न, पर उत्थै कुत्थै नहीं, उत्थै लब्भे डोगरा कल्चर तुसें कुत्थै दस्सेआ? उत्थै क्यों नहीं दस्सेआ उ'नेंगी कि डोगरा इ'यां हा, डोगरा एह् करदा हा, एह् महाराजा दी रियासत ही, डोगरा एह् कपड़े पांदा हा, डोगरा एह् खंदा हा, एह् करदा हा। उत्थै तुसें कश्मीर दस्सेआ ते नाम तुस लैंदे ओ जम्मू दा, ते जम्मू च तुस करदे केह् ओ जम्मू लेई? भाजपा के नेता तो हमेशा कहते थे, पहले जो कश्मीरी नेता हैं वो सिर्फ और सिर्फ कश्मीर की सुनते थे, कश्मीर के लिए सोचते थे। पर आज जब G20 की बैठक हुई जिसकी मेजबानी कश्मीर ने की है, तो आज जब हम सवाल पूछते हैं वो कहते हैं जम्मू और कश्मीर अलग थोड़ी है। आज उन्हें वो डिस्क्रिमिनेट, क्योंकि इवन के जनता ने भी आपत्ति जताई, विपक्षी दलों ने, इवन के डॉक्टर फारूक अब्दुल्ला ने भी कहा, और उसी के चलते महबूबा मुफ्ती ने भी कहा, डॉक्टर फारूक अब्दुल्ला ने कहा कि G20 की बैठक कश्मीर में क्यों, जम्मू में क्यों नहीं हुई? तो आज उन्होंने ही उन पर ये कहा कि डॉक्टर फारूक अब्दुल्ला कहीं ना कहीं उन्हें परेशानी है G20 की बैठक, उन्हें लग नहीं रहा कि वाकई अगर जम्मू कश्मीर प्रगति की ओर जा रहा है, जम्मू कश्मीर के हालात बदल रहे हैं, तो उन पर टिप्पणियां। आज क्यों नहीं वो चीजें, यानी आज भी कहीं ना कहीं लग रहा है कि जम्मू के साथ डिस्क्रिमिनेशन हुआ है। दिक्खो जी, जम्मू तो इ'नेंगी पता हा कि इत्थूं होनी छतरोल, एह् जम्मू आह्ले सानूं बज्जन नहीं देना इत्थै, ते जम्मू आह्ले साढ़ी गल्ल कुत्थै सुननी ऐ? अज्ज केह्ड़ा बीजेपी दा लीडर जम्मू दे लीडरशिप कन्नै मिला, जम्मू दे लोकें कन्नै मिला दा? एह् ओह् लोक न जि'नें महाराजा दी मूर्ति दे थल्ले महाराजा दे बच्चें दी डांगां चलाइयां। हून जम्मू दे गद्दारें दी जम्मू च जम्मू आह्ले बज्जन देना? कोई इ'नेंगी ते उ'नें छड्डना लखनपुर दे पार। तभी आज के दौर में हर कोई नेता कश्मीर का रुख कर रहा है भाजपा का। ओए, इ'नें दी एह् होए दा ना कि इत्थूं जम्मू च थ्होना कक्ख नहीं, ते जे कश्मीर आह्लें गी बेवकूफ बनाचै ते कश्मीर च जाचै। कश्मीर आह्ला कश्मीरी बड़ा स्याना ई, ओह् जम्मू आह्लें आंगर लेखा तुसें झेलना नहीं उ'न्नै, उ'नें तुसें चुक्कियै बाह्र मारना, ऐवें ना होए पीओके भेजन अगले। ओए, एह् ते सिर्फ लग्गे दे न सोचा दे भई हून जम्मू थ्होना कक्ख नहीं, हून कश्मीर जन्ने आं, कश्मीर कमल खिलाने आं, उत्थै कमल कुमल नहीं खिलना। आज इसमें कोई दो राय नहीं कहने से सचिन जी, आज जम्मू के लोग अपने आप को ठगा हुआ महसूस कर रहे हैं, असहाय महसूस कर रहे हैं। दिक्खो जी मैडम जी, बीजेपी ने सौदा करी ओड़ेआ हा सैंटर कन्नै साढ़ा, बेची ओड़े दा जम्मू दे डोगरे इ'नें, तबाह करी ओड़े दा जम्मू दे डोगरे। जम्मू दा डोगरा कुत्थै लब्भा दा अज्ज तुसें? ई रिक्शा, ई रिक्शा लेई आए, केह्ड़ा जम्मू दा डोगरा ई रिक्शा चला दा? कोई इक बंदा दस्सो भई ओह् करा दा। अज्ज लड़ाइयां, अज्ज क्राइम कौन करा दा? बाह्र दे लोक आइयै। ओह् जम्मू कश्मीर, जम्मू आखदे मंदरें दा शैह्र, मंदरें दा शैह्र, अज्ज शराबें दा शैह्र बनी गेआ। जित्थै वाइन शाप नेईं खु'लदी उत्थै बी खोह्ली ओड़ी। कुसै दे घर दे बाह्र, कुसै दे स्कूल दे बाह्र, कुसै दे मंदर दे बाह्र ओले सुत्ते दे बीजेपी आह्ले। क्यों? नोट कमान लग्गे दे, ओह् कमीशनां खान लग्गे दे, शरेआम आखने कमीशनां खान लग्गे दे। अज्ज रोड बनांदे, कल पटोई जंदा रोड। कौन खा दा? कमीशनां खान लग्गे दे न। होर कम्म केह् इं'दे कोल? इं'दे कोल कम्म ही कोई निं ऐ। जम्मू बेसिकली बेची ओड़े दा इ'नें। रेता बाह्र बेचेआ, बजरी बाह्र बेचे, जम्मू दा बाह्रों माफिया चुक्कियै लेआंदा जम्मू च। हून जम्मू पर आंदे न गुंडागर्दी सारी बाह्र दी। हून ई रिक्शा आह्ले दिक्खो, सब तों ज्यादा लड़ाइयां कुत्थै होआ दियां न? शराबां पीयै, चरसां पीयै ते केह् करन लग्गे दे न? एह् सिर्फ और सिर्फ क्राइम बधा दे, होर कक्ख निं करा दे। इ'नें जम्मू बनाई ओड़ना, बेड़ा गर्क करी ओड़ना जम्मू दा। जम्मू दा ते डोगरा लब्भना निं ऐ। जम्मू दा डोगरा भेजी ओड़ेआ ना बच्चें आंगर लेखा बाह्र, ओह् भेजी ओड़े बच्चे बाह्र जी पढ़ने लेई। क्या जम्मू दे कालज मुक्की गेदे हे? जम्मू दे कालज खत्म होई गे। कश्मीर में तो, कश्मीर के बच्चे तो नहीं गए, पर जम्मू के बच्चे बाहर गए हैं। दिक्खो, जम्मू दे बच्चे गी मजबूर करी ओड़ेआ ना इ'नें। कश्मीर दे बच्चे बाहर क्यों जान? कश्मीर च थोड़े कालेज न, जम्मू च थोड़े कालेज न, जम्मू दे बिच ते कालेजें दे बिच ते बाहर दे बच्चे चुक्की लिया दे तुस। कहते थे कश्मीरी नेता डिस्क्रिमिनेशन कर रहे, तो आज कौन कर रहा है डिस्क्रिमिनेशन? में आखा दा ना, इ'नें सौदा करी ओड़े दा साढ़ा। एह् जेह्ड़े जम्मू जम्मू करदे ना, हां, बड़े ढोल बजांदे जम्मू जम्मू दे, एह् बेची ऐ ना जम्मू दी इ'नें। जम्मू दे दिक्खो, इक सुनैह्रे अक्षरें, इक टाइम आना, इक सुनैह्रे अक्षरें लिखेआ जाना, जम्मू दे गद्दार डोगरे केह्ड़े हे। डोगरे बी दो किस्म दे न, इक जम्मू दा डोगरा, इक एह् गद्दार डोगरे जेह्ड़े नकाब पाइयै बैठे दे न डोगरें दा। एह् डोगरे निं हैन, एह् डोगरे निं हैन, एह् दोगले न, दोगले। जेह्ड़ा डोगरा ना, ओह् अज्ज बी 370 मंगा दा, अज्ज बी आखदा कि मी मेरी लैंड प्रोटैक्ट कीती जाए, मेरे जाब प्रोटैक्ट कीते, मेरे बच्चे मेरे इत्थै कालेज पढ़न ना जम्मू दे। एह् दोगले डोगरे न जि'नें जम्मू दा सौदा करी ओड़े दा, एह् बेची बैठे दे जम्मू दी, और सिर्फ और सिर्फ डोगरे दा नकाब पाइयै ते जम्मू दे डोगरें गी बेचन लगे दे, होर कक्ख निं करा दे, इं'दे पल्ले है कक्ख निं। हून ताइयों ते कश्मीर दा रुख करा दे, में इ'नें आखेआ पीओके आह्ला रुख करो, जाओ उद्धर। एह् पीओके गै खेलना जाइयै तुं'दा कमल, मिगी निं लगदा कश्मीर च खेलना। कश्मीरी बड़ा स्याना, कश्मीरी चुक्कियै मारना इ'नेंगी बाहर। जम्मू आह्ला आखा में लखनपुर दे पार टपाना, एह् पुज्जी गे कश्मीर, ते कश्मीर आह्ले फिर पीओके सुट्टना। होर ते कोई रस्ता रेहा निं उं'दे कोल, ते जां फिर चाइना भेजो। हालात कोई भी हो, पर भुगतान तो जम्मू के युवा, जम्मू की जनता कर रही है ना। कोह्दे कारण? दिक्खो, कुछ गलतियां ते साढ़ी बी हैन। असें इ'नेंगी सिरे बड़ा चढ़ाए दा हा, इ'नेंगी वोट देई देइयै, वोट देई देइयै, कदें कुछ, कदें कुछ, वोट लेई जा दे, बेवकूफ बनाई जा दे ना। हून इं'दी बेसिकली असलियत बाहर आई। हून एह् जम्मू दे लोकें कोल निं जा दे। क्यों निं जा दे? डरा दे। जित्थै डरदा, उत्थै मीडिया आह्ला माइक लेइयै खड़ोई जंदा, इं'दे कोल जवाब निं देन होंदा। उत्थै डेली वेजर खड़ोई जंदा, इं'दे कोल जवाब निं देन होंदा। उत्थै स्कूल दे बच्चे खड़ोई जंदे, इं'दे कोल जवाब निं देन होंदा। नट्ठा दे न कश्मीर दी हून। भई असें ते ओह् उद्धर गै जागे, हून इद्धर ते सवाल पुच्छी, लोक अस देई निं सकदे जवाब इं'दे। ते हून उत्थै गै दौड़ना कश्मीर इ'नें। क्या लगता है आने वाले अगर इलेक्शन, जिस तरह से तरुण चुघ जी ने कहा कि जल्द ही जम्मू कश्मीर में इलेक्शन होंगे, क्योंकि एक ऑटोनॉमस बॉडी अगर बात करें इलेक्शन कमीशन की, तो वो उनका निर्णय होगा कब इलेक्शन होंगे। फिर भी उन्होंने ये अनुमान लगाते हुए कहा कि आने वाले समय में जल्द ही इलेक्शन होंगे। तो क्या लगता है, किस तरह से आप इलेक्शंस को देखते हैं? पीडीपी किस तरह से जनता का विश्वास जीत पाई या भाजपा को इसका नुकसान होगा? दिक्खो, इत्थै पीडीपी जां बीजेपी दे ते इलेक्शन दे बिच मेरे को लगदा नहीं कोई ऐसी गल्ल होनी चाहिदी। जम्मू आह्लें दी मेरी अपील ऐ, जम्मू दे डोगरें अग्गें, सानू इक ऐसी रस्ता दिक्खना चाहिदा, जेह्ड़ा साढ़ी आवाज चुक्का दा, सानू उसी लेआना चाहिदा, ना कि इ'नें दोगलें लेआना चाहिदा। अज्ज इलेक्शन होना बड़ा जरूरी ऐ। इलेक्शन होना इस करी जरूरी ऐ क्योंकि आवाज चुक्कने आह्ला कौन हा? अज्ज बच्चे उत्थै चली गे बाहर, बेचारे खज्जल होए, इत्थै 20-20 हजार रपेआ खर्चियै उत्थै गे। ओह् इक पेपर उ'नें दित्ता, एडमिशनां देओ उ'नें दी, दूआ पेपर कैह्दे लेई? अज्ज लोकें दी, जम्मू दे लोकें गी यूनाइट होना पौना, किट्ठा होना पौना, और उ'नें एह् चीज सोचनी पौनी ऐ कि भाई, अगर असें इत्थै रौह्ना ऐ, अगर असें इत्थूं नेईं बाहर जाना, ते सानू किट्ठे होइयै दिक्खना पौग कि हून एह् साढ़ा सौदा केह्ड़ा करा दा। जेह्ड़ा सौदा करा दा, उसी छित्तरोल ना करो, उसी चुक्कियै बाहर मारो लखनपुर दे पार। और जेह्ड़ा बंदा साढ़ी गल्ल चुक्का दा, जेह्ड़ी बंदे दी ओह् गल्ल चुक्कने आह्ली पार्टी ऐ, उसी पार्टी दी वोट देओ और उसी सत्ता बिच लेआओ। बड़ा जरूरी ऐ। अगर डोगरा नाम बचाना ऐ, डोगरा रियासत बचानी ऐ, ते सानू यूनाइट होना पौना। सानू एह् दिक्खना पौना कि साढ़ा सौदा कौन करा दा, ते उ'नेंगी जवाब देना पौना, उ'नेंगी बाहर कड्ढना पौना इत्थूं। धन्यवाद सचिन जी। ये थे हमारे साथ सचिन भगत जी, जो कि पीडीपी के नेता हैं। बड़ी बेबाकी से आज उन्होंने सवाल रखे हैं। हम ये फैसला जनता पर छोड़ते हैं कि जनता किस तरह की सरकार चाहती, किस तरह के लोगों को आगे लाना चाहती है। क्या लगता है, जिस तरह के हालात हैं जम्मू कश्मीर में, पहले के और आज के हालातों में अंतर कीजिए। वाकई मानते हैं कि डेवलपमेंट के काम हुए, कोई दो राय नहीं है। एम्स मिला, एटी मिला है और रिंग रोड्स मिले हैं, बड़े बड़े हमें फ्लाईओवर मिले हैं, पर उसी के साथ साथ रोजगार का वायदा जो किया था वो कहाँ पर है? जो महंगाई दरें कम करने का वायदा किया था वो कहाँ है? जम्मू कश्मीर की डेवलपमेंट और तरक्की की ओर बढ़ेगा, वो वायदा कहाँ है? वो ज़रूर हम बार बार कहेंगे। ये कहा था कि खुशहाली ही खुशहाली होगी, रोजगार ही रोजगार होगा, बाहर से कंपनी मल्टीनेशनल्स आएंगी, हमारे युवाओं को रोजगार मिलेगा। आज तक कितनी मल्टीनेशनल कंपनीज यहाँ पर खुली हैं? ये बड़ा सवाल रहेगा, क्योंकि हम ये नहीं कहेंगे, क्योंकि जब भी हम इस तरह के सवाल रखते हैं, कई लोगों को लगता है आपत्ति कि हम भाजपा के खिलाफ बोल रहे हैं या किसी और पार्टी के। हमारा किसी पार्टी से कोई लेना देना नहीं, पर हाँ, जहां पर जनता के मुद्दे होंगे, जहां पर युवाओं के मुद्दे होंगे, उन मुद्दों को बेबाकी से बोलने वाले किसी भी पार्टी का कोई नेता होगा, युवा हो, हमारा कर्तव्य है उनकी बात को प्रशासन और सरकार तक रखना। अब जनता क्या चाहती है, जनता किस तरह की सरकार चाहती, किस तरह के लोगों को अपना रिप्रेजेंटेटिव बनाना चाहती है, ये जनता पर निर्भर रहेगा। आप क्या कहना चाहते हैं इस वीडियो को देखकर, जो सचिन भगत के साथ आज हमारी डिस्कशन हुई युवाओं को लेकर, बेरोजगारी को लेकर? हमारे सीयूईटी के युवा, उनके साथ साथ उनके माता पिता भी आज मानसिक तनाव से गुजर रहे हैं, उनको लेकर, महंगाई को लेकर, किस तरह से क्राइम को लेकर आपका क्या कहना? अपने कमेंट, सुझाव हमें जरूर दीजिए। इस वीडियो को जितना हो सके शेयर कीजिए। जुड़े रहिए हमारे साथ अगले अपडेट के लिए। जय हिंद, जय भारत।